आप सुन रहे हैं संजय पांडे और नेहा राज की भक्ति जागरण प्रस्तुति। छुआ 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 हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय जय दुर्गे खप्पर माइके आरती दिखावो जय काली जय जय दुर्गे खप्पर अरे हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय जय दुर्गे खप्पर अगरबत्ती दिखावो मैया के परसादी चढ़ा के ले ला तू दुआ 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 दुआ। हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय जय दुर्गे खप्पर माइके आरती दिखावो जय काली जय जय दुर्गे खप्पर वाली पांडे रिकॉर्डिंग स्टूडियो पंचदेवरी बाजार। मैया काली खपर वाली यहाँ के वरदान जाला न खाली। बड़ा भीड़ बाटे माही दरबार देखी खड़ा बड़ा भक्त जनकतार चेहरा लागताटे फीका कली माथावा पटिका। चेहरा लागताटे फीका कली माथावा पटिका। देखी चारू ओर छैले बाटे कुहा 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 कुहा। हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय दुर्गे खप्पर माइके आरती दिखावो जय काली जय दुर्गे खप्पर ए जी हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय दुर्गे खप्पर अगरबत्ती दिखावो कि जे भी मंगल वचन माई से सबके सफल हुआ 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 हुआ। हवन से भइल बा धुआं धुआं। जय काली जय दुर्गे खप्पर माइके आरती दिखावो जय काली जय दुर्गे खप्पर वाली संजय पांडे मजनू मनोज पूजा करे आइब रोज रोज। कि साथे आई है मेरा जोड़ा केला पूजा करे दशहरा के मेला मैं के चुनरी चढ़ाई मन के लाला सपुराई। मैं के चुनरी चढ़ाई मन के लाला सपुराई।